मोरे डोंगा ला पार लगा देवा हो गजानन स्वामी। पहिली बंदन तोला हवय हो, पहिली बंदन तोला हवय, आके दरस देखा देवा हो गजानन स्वामी। मोरे नैया ला पार लगा देवा हो गजानन स्वामी। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत हन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी है। संगवारी हो, आज हमर बीच में बैठे हैं प्रसिद्ध गायक नर्मदा गोस्वामी जी, और आज इखर मन से हमन गोठ बात करबो और जानबो इखर कला जीवन के बारे में और इखर व्यक्तिगत जीवन के बारे में। तो संगवारी हो, अब देर ना करते हुए सीधा हमन ह गोठ बात करथन भैया नर्मदा गोस्वामी जी से। भैया, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। धन्यवाद भैया। जी। भैया, आप मन ये बताते हो कि आप मन के जो है जन्म में जो है कब के हरे, कहाँ जन्म होय रहिस हे, अभी वर्तमान में कहाँ रहित हो? मोर जन्म 1983 में कटघोरा करा गांव है महेशपुर, महेशपुर में होय रहिस हे। और मैं तो फिलहाल अभी रतनपुर में रहित हूँ। जी, कटघोरा कोरबा जिला। हाँ, कोरबा जिला। जी, और रतनपुर बिलासपुर जिला। हाँ, बिलासपुर जिला। जी। शिक्षक बात करो, पढ़ाई लिखाई आप मन के कहाँ तक होय हे? पढ़ाई लिखाई 10वीं तक होय हे। 10वीं में अब शुरू से ही संगीत में ही इंटरेस्ट रहिस हे, तो पढ़ नहीं पाएन आगे। अच्छा, तो शिक्षा कौन से स्कूल में होय हे, कौन गांव के? बेसिक स्कूल रहिस हे, बेसिक स्कूल जेमा पूरा 8वीं तक रहिस हे, ओकर बाद हाई स्कूल 2 साल पढ़े हूँ, 9वीं 10वीं। त ओ समय स्थिति रहिस हे कि मोर पैंट शर्ट ला घलो गुरुजी मन लेत रहिन। अच्छा। हाँ, स्कूल के, काबर कि मैं बहुत सारा शील्ड अपन स्कूल बर जीते हूँ। त दोपहर के खाना, पैंट शर्ट घलो सब पूरा गुरुजी मन लेत रहिन मोर बर। हाँ। अच्छा। तो अब यदि हमन बात करबो तो कला संगीत के जो है क्षेत्र में कैसे टाइप के कदम रखे हो, परिवार में कैसन टाइप के माहौल रहिस हे, एला बताओ भैया। परिवार तो बहुत गरीबी स्थिति रहिस हे भैया, बहुत ज़्यादा। हमर पिताजी मोर सिंगर रहिस हे, मोर पिताजी हा ओ क्षेत्र के जाने माने, तो ओह गावे ना, तो मैं तीर में बैठे रहूँ, हारमोनियम बजाए, त तबलो बजाए, हारमोनियम बजाए। तो अब मोर इसे गुरु सिखाए वाला कोनो नहीं है। जी। तो जब नीलकमल भैया से मोर मुलाकात होइस ना, तो ओकर साथ में तबला बजाए लग गया हूँ। 7 साल तक तबला बजाए हूँ। तबला बजाए के बाद नीलकमल भैया के जब शादी होइस, त अलग-अलग हो गेन हमन। त अलग-अलग होए के बाद ना, महूँ ला लगिस कि मैं अब एकदम, अब कई झन मोला कई प्रकार के बोले लगे गांव के मन कि तैं तबले में अपन जिंदगी ला बिगाड़ दे, ऐसे वाला। त अब कैसे करौं? तो फिर महूँ नाम कमाहूँ, ऐसे टाइप के कार के भैया बहुत गरीबी स्थिति रहिस हे। जी, जी। कुछ घर में ना कुछ नहीं रहिस हे, समझ जावा। तो फिर ना रतनपुर आए हूँ मैं हा 2 किलो चावल ला बेच के। अच्छा। हाँ, 2 किलो चावल ला बेच के मैं रतनपुर आए हूँ बिना बताए। कौन से सन के बात रहिस होही भैया? ये हा समझ जाओ, ये हा 96-97 के बात है। अच्छा। 96-97 के बात है। तो पहली तो मोला खैर नीलकमल भैया ला रिहिस हे आर के। जी। ओकर चौथा, पांचवा भाग में, छठवां भाग में मैं तबला घलो बजाए हूँ। बाल मुकुंद भैया साथ घलो बजाए हूँ ओकर कैसेट में। संगीत उंगीत भी दे हूँ। संतोष यादव जी है, पुरुषोत्तम लाल ध्रुव जी है, सरकार सिंह मरावी, जी। सबके संगीत ला ही बनात रहे हूँ। तो बाबूजी साथ, बाबूजी हमर गुरु है, श्री राजेंद्र गिरी गोस्वामी, जी। ये आर के कैसेट के मालिक है। तो उहे आयो मैं ना, त 96 के बात है। तो बाबूजी कथे, "तोर गला तो पूरा बैठे बैठे हे रे, त तोला 3-4 साल रुके ला पड़ही इहाँ, सीखे ला पड़ही त गाबे।" भैया, मैं 4 साल रुके हूँ इहाँ। 4 साल रुके के बाद मैं एक ठो गाना बर मोला कटक लेगिस। अच्छा। कटक लेगिस, वो गाना भी बुरी तरह से फ्लॉप हो गया। अच्छा। ओकर बाद मोर नवधा रामायण जो निकलिस ना, ओमा फिर अब बड़े मन के आशीर्वाद मिलत गिस, त तहाँ जीवन बढ़िया सफल होथे कि सब अभी तक बढ़िया सफल हे भैया। जी। आप मन के जो है नवधा रामायण के जिक्र करे हो भैया, तो गोठ बात के सिलसिला तो जारी रही। नवधा रामायण के थोड़ा से गीत सुनाते हो, कहाते हो हमर संगवारी मन ला। जी, ओमा पहली गीत रहिस हे, मोरे डोंगा ला पार लगा देव हो गजानन स्वामी, पहली बंदन तोला हवय हो, पहली बंदन तोला हवय, आके दरस देखा देव हो गजानन स्वामी। मोरे नैया ला पार लगा देव हो गजानन स्वामी। क्या बात है, बहुत जी। बहुत सुघर भैया। जैसे आप मन ला जब सफलता मिले लागिस हे, हाँ। लगातार पहचान फिर बनत गिस हे जनता के बीच में, ओकर बाद आप मन के कहीं ना कहीं और जो है और उम्मीद बढ़ते गिस होही कि अउ अच्छा अच्छा गाना लाते हैं हमर छत्तीसगढ़ के संगवारी मन के लिए, ऐसे करके। ओकर बाद फिर और कैसे टाइप के जो है फिर छत्तीसगढ़ी गीत संगीत में आप मन कदम रखे हो? ये तो नवधा रामायण के बात रहिस, ओकर बाद और भी आप मन ह गीत निकाले हो? ओकर बाद मोर सुन तो करीना निकलिस। सुन तो करीना म, ओमा का हे, हमरो छत्तीसगढ़ के सुपरस्टार हीरो करण खान जी, बबीता राय, एमन शूटिंग करिन। उकरो वजह से हमरो गीत कुछ ना कुछ अच्छा रहे होही, त वो गीत बड़े हिट हो गए भैया, सुन तो करीना। जी, जी, बिल्कुल, वो गीत बहुत चले हे और मजा है, आज भी लोगन मन के जी, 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 जुबान में है। जी। ओखर बाद दूसरा भाग, तीसरा भाग रामायण निकले गइस। ओकर बाद अभी मैं 2 साल पहले गोरियो गोरियो धीरे धीरे तोला झुलुआ झूले के साध, तैं हाबे कटघोरा के बाजार, थोड़ा गुनगुना सुन। जी, जी। गोरी वो, गोरी वो, धीरे धीरे, गोरी वो, गोरी वो, धीरे धीरे, तोला झुलुआ झूले के साध, तैं हाबे कटघोरा के बाजार, झुलाहूँ तोला धीरे धीरे, है, झुलाहूँ तोला धीरे धीरे। ऐसे है। जी, बहुत सुघर भैया। शुरुआत में हम बात करबो तो कौन ऐसे जो है कलाकार ला आप मन हा ज़्यादा सुनव, देखव, पसंद करव कि लगे महू हा ओखर जैसे गाते हो, ओखर जैसे बनते हो, ऐसे करके? मैं तो मोहम्मद अजीज जी हे, ओकर ला बचपन से सुनत आत रहे हूँ। ऐ मेरे दोस्त लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरी है। ऐसे ऐसे ओकर बहुत सारा, प्यार से भी ज्यादा तुझे प्यार करता हूँ। ओकरे गीत ला मैं सुनों बचपन में बहुत सारा, त ओकरे गीत के कॉपी घलो करत रहे हूँ। अब वही आवाज़ में जब मैं आरके कैसेट में गाए हूँ शुरू, सर्वमंगला मैया के गीत गाए हूँ सबसे पहली। बाबूजी कथे हमर गुरु, तैं डुप्लीकेट आवाज़ में गाथस, तैं अपन आवाज़ ला संवार, अपन आवाज़ में गा, ऐसे कहिके। त फिर तब आज भी मिलथे भैया, थोड़ा थोड़ा मोहम्मद अजीज जी से आवाज़ आज भी थोड़ा थोड़ा मिलथे, ऐसे पब्लिक मन बताथे। हाँ। जी। आप मन हा शुरुआती दौर में तबला बजात रहे हो, अब गाना गात हो, म्यूजिक डायरेक्टर घलोक हो आप मन हा। कहीं ना कहीं अब आप मन हा रचना भी करत हो अपन गीत के। हाँ। जब गीत बनात हो आप मन हा, का कुछ ऐसे जो है तैयारी रथे, शुरुआत से लेके गीत बने तक से, रिलीज हो तक से, आप मन बताते हो अपन अनुभव ला? गीत ऐसे हे भैया, गीत ह आप मन जैसे रोड म घलो चलत ह, त माइंड म आ गे। माइंड म अभी कले मैं सोए रहे हूँ, कल मैं 2 बजे रात तक जागे हूँ। तो कले माइंड म मोर एक ठो गीत मैं लिखा हूँ नहीं, मैं गाता हूँ बिना, स्टूडियो में भी गा हूँ, तब बिना कॉपी के। अच्छा। कई ठो गीत ला तो जैसे गोरियो गोरियो जैसे बतात हूँ ना आप ला, ओकर अंतरा ला बिल्कुल मैं माइक म खड़े होके सीधा गाए हूँ। अच्छा। वो लिखाए उखाए नहीं रहिस हे। तो ऐसने माइंड में आथे भाई, अभी एक ठो लिखे हूँ, मोर संगम के तही लहरा, कले के बात है, मोर संगम के तही लहरा, सागर के जैसे गहरा, प्रेम हवय जैसे दहरा, मोर बंजा जिनगी, मोर बंजा तोर जिनगी मा करहूँ पहरा। क्या बात है। जी। अब कल सोचत, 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 सोचत मोर माइंड म एक ठे गीत बन गे। अइसने गीत ह बन जाथे भैया। हाँ, अलग से कॉपी पेन लेके बैठे ना तो बहुत मुश्किल है। हाँ जी। जी, जैसे आप मन ह लोक कला मंच भी चलात हो, नवधा रामायण भी जात हो, तो शुरुआती दौर में हम बात करबो तो कौन से लोक कला मंच से आप मन ह, मतलब, सबसे पहली बात करबो, कौन से लोक कला मंच से जुड़े रहे हो या फिर नवधा रामायण सबसे पहले? एक ठो कोरबा म जमनीपाली म मया के अचरा रहिसे, ओहुच म तबला बजात रहेंव, तबला बजा बजा के गाँव। ओ घनी वो नइ निकले रहिसे, ओकर रिलीज, नीलकमल भैया के रिलीज नहीं हो रहिसे, सतरंगी रे, ओमा गीत हवे एक ठो। नीलकमल के चंदा रानी वो, हाय रानी मोर, मोर हृदय के चंदा रानी वो, हाय रानी मोर, मोर तन ला रिझा डरे, तरसा डरे, का होगे तोला ओ। ए गीत ला मैं, ओ घनी रिलीज नहीं हो रहिसे, बजा बजा के गावंव, तबला बजावंव घलो अउ गावंव घलो। अच्छा, परिवार के बारे में जिक्र करबो भैया, तो आप मन अपन परिवार के बारे में बताते हो, कौन कौन हो परिवार में? परिवार म मोर अभी सात बहिनी रहिसे, जेमा के दू झन के तो डेथ होगे, पाँच झन हवय अभी। अउ दू झन बहिनी के मैं ही शादी करे हंव अपन हाथ म, मोर जीजा उजा मन साथ दे रहिन सब। गरीबी स्थिति म शादी उनकर होइस। मोर एक झी मम्मी हे, जेन ह रहिथे कटघोरा महेशपुर मोर गाँव में। अउ हमन चार झन इहाँ रथन, मोर दू झन लइका अउ हमन दूनों झन। अभी आप मन के वर्तमान में जो है नवधा रामायण में भी आप मन ह जात हव, अउ लोक कला मंच भी होही आप मन के, तो ओहू ला बताओ भैया। मोर लोक कला मंच हवय स्वर आस्था म्यूजिकल ग्रुप। वो बहुत काफ़ी मतलब चलथे, समझ जावा, जी। पब्लिक के प्यार मिलथे बहुत ज़्यादा। एमपी, बालाघाट जिला अउ सब जगह जाए ला मिलथे। जगराता मोर सबसे ज़्यादा प्रसिद्ध हे। जगराता मैं सबसे ज़्यादा करत हौं, ऑर्केस्ट्रा भी करत हौं शादी वादी मंच म, लेकिन सबले ज़्यादा जगराता मोला इंटरेस्ट हे। जी। माता के गीत गाए म बहुत ज़्यादा मोला ओमा अच्छा लगथे। अउ एक बात अउ, हमर गुरुदेव के तो आशीर्वाद ही हे आरके कैसेट कंपनी के मोर ऊपर। जी। अउ अभी 5-6 साल पहिली एक मंदिर हवय एमपी म, जी। बालाघाट जिला हे, लांजी करा हवय वारी, पांडरी पाट मैया के मंदिर हे भैया, बहुत सुप्रसिद्ध मंदिर हे। उहाँ एक बार मतलब जाए म ना आदमी के जीवन सफल हो जाथे, अइसे लगथे मोला। मैं अपन अनुभव बतात हौं। हमर बाबा जी हे, पंडा बाबा जी, परम पूज्य रेखलाल कावरे जी, उनकर साथ हवय माननीय डॉक्टर सुधीर दशरिया जी। इकर बहुत ज़्यादा मोर जीवन म सहयोग मिलिस, त अभी जीवन बढ़िया सफल हे भैया, बहुत अच्छा लगत हे अभी। जी। आप मन ह बिल्कुल भक्ति गीत गाथव, हाँ। छत्तीसगढ़ी गीत गाथव, होली गीत भी गाथव, जम्मो प्रकार के ऐसे गीत हमन ह आप मन के सुनथन। और जैसे बात करबो तो आप मन के काफ़ी जो है गीत मन ह चलत हे और लोगन मन पसंद भी करथे। आप मन के अतने कन गीत गाए हो, कहीं ना कहीं आप मन के पसंदीदा गीत घलोक होही, जेला बेरा बेरा म गुनगुनात हो आप मन ह। जी, चर्चा करना चाहूँ। एक ठो रहिस हे, जेला मैं रामायण म घलोक गात रहेंव। वो गीत हवय, आँखी आँखी ले आंसू छलकाते रहिथे वो, आँखी आँखी ले आंसू छलकाते रहिथे वो, तोर सुरता ह मन ला रुवाते रहिथे वो, तोर सुरता ह मन ला रुवाते रहिथे वो, आँखी आँखी ले आंसू छलकाते रहिथे वो। ये वाला रहिसे, एक ठो जस गीत रहिसे। जी। वो गीत मोला हर जगह गवाथे गीत ला। पलना म ओ दाई झुलवा म ओ, झुलवा झुलावै सातो बहिनी ह ओ। हरियर हरियर आमा डारी हो, हरियर हरियर आमा डारी, हरियर पान ह डोले दाई, पलना म ओ दाई झुलवा म ओ, झुलवा झुलावै सातो बहिनी ह ओ। क्या बात है, वाकई में ये गीत ला बहुत हमन ला सुने बर मिलथे और काफी सुघर गीत ये हा। जैसे बात करबो भैया, तो आप मन हा जब घर में रथो और कुछ गाना ला मतलब कार्यक्रम दे बर जैसे जाना है या फिर स्टूडियो में रिकॉर्डिंग करवाना है, जी। घर में कतेक घंटा आप मन हा रिहर्सल करथो गीत संगीत के, एला बताओ, कैसे टाइप के तैयारी रहिथे? वही तो सबसे बड़े मोर थोड़ा कमी है भैया, कि मैं रियाज बहुत कम करवाथंव, थोड़ा पारिवारिक झमेला में। सीधा आप ला बताएंव ना, सीधा स्टूडियो जाके मोला संगीत भी बनाना है तो डायरेक्ट ऑर्गन निकाल के डायरेक्ट संगीत बनाथंव ओइच मेरा। और जैसे मोला गीत भी जैसे गाना रही तो डायरेक्ट ओइच मेरा कुछ ना कुछ लिख लिख के वो बना देथंव। अभी भी उसने वो जो अभिषेक मूवी में मैं गे रहेंव रिकॉर्डिंग करवाए बर, तो ओकर अंतरा नहीं लिखा रहिस, दुनों अंतरा उहें जाके लिखेंव तुरंत। जी। और वो गा देंव पीरित के बंधना में बांध के, जेकर अभी शूटिंग होना है। ऐसे कोई तैयारी नहीं करन भैया, लेकिन प्रभु के, माता जी के ऐसे कृपा है, माइंड में आ जाथे सब चीज़। ज़्यादातर आप मन के कार्यक्रम के बात करबो तो कहाँ जो है लोगन मन हा ज़्यादा आप मन ला जो है बुलाथे कार्यक्रम के लिए? मैं तो भैया अपन जीवन में जे जे जगह में एक बार चल दे हूँ, कम से कम दू तीन जगह कम से कम वहाँ नहीं करहूँ, माने पब्लिक मन बुलाथे। जैसे पाली है, पाली में एक मंच करे हूँ तो कम से कम वो छः बार एक मंच में। अपन बालाघाट है, उहों कई बार चल दे हूँ। बिलासपुर काली मंदिर, काली वाला कार्यक्रम, बहुत सारा। मैं हा एक मंच में कम से कम तीन तीन बार, चार चार बार, बहुत सारा जगह में करे हूँ भैया। हाँ, बहुत ज़्यादा सराहनीय करथे मोर कार्यक्रम ला। जी, जी। हाँ, और आज तक ऐसे माता जी की कृपा से कोई जगह फ्लॉप होके ऐसे नहीं आए हैं, सब जगह प्यार मोहब्बत मिले हवय। दर्शक मन के, आपके चाहने वाला के जब आशीर्वाद मिलथे, जब कार्यक्रम दे बर जाथो, लाइव कार्यक्रम में ताली के जब गड़गड़ाहट होथे, का कुछ अनुभव रथे, ओला आप मन ह बताओ। बहुत ज़्यादा भैया, बहुत ज़्यादा। मतलब पहली के जीवन ला सोचथन, अभी के जीवन में बहुत ज़्यादा फर्क है। अभी तो कभी कभी तो ना मंच ले आंसू घलो गिर जाथे कि भगवान मोला कोन स्तर में ला के खड़े कर दिस, जो इतना प्यार देथे पब्लिक ह। बहुत अच्छा अनुभव होथे भैया। हाँ, पहली के अपेक्षा अभी तो बहुत ज़्यादा अच्छा, हर जगह इज्जत, हर जगह सम्मान मिलथे कला के बदौलत, तो ये बहुत अच्छा लगथे, बहुत बढ़िया। अभी तक से आप मन ह लगभग कतेकन गाना गाए हो, सबो मिला के यदि हमन बात करबो, सबो प्रकार के? अभी तक के मैं कम से कम 100 से ज़्यादा गाना गा डारे हूँ भैया। शुरुआती दौर में आप मन जैसे गाना गायक शुरू करे हो या फिर जैसे तबला ही बजात रहे हो आप मन ह, तो ओ दौर में कोई ऐसे आप मन ला जो है कोई बोले कि नहीं बोले, नहीं ये सब मन में काबर जाथस कार्यक्रम में, ये अच्छा नो है, कोई रोक टोक घर परिवार संगी संगवारी मन के तरफ ले होइस हे शुरुआती दौर में? नहीं, काबर कि मोर गांव उहाँ 80 घर के गोस्वामी गोस्वामी हे पूरा, अदर कास्ट के कोनो नहीं है मोर गांव में। उहाँ हर घर तो कलाकार पाहा एक झन, हर घर, हर घर गाने बजाने वाले। उहाँ संगीत के नाम से पूरा कोरबा क्षेत्र में प्रसिद्ध हवय हमर गांव ह। त ऐसे बचपन में ये संगीत, तबला मत बजा, हारमोनियम मत बजा, ऐसे कुछ नहीं रहिस हे, सपोर्ट करत रहिन। जाए के बेरा होवत भैया, जात जात आप मन के चाहने वाला मन ला, आप मन के गीत के सुनइया जम्मो श्रोता संगवारी मन ला का कुछ संदेश देना चाहू, जो आप मन के गीत संगीत ला पसंद करथे? जी, मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ पूरा पब्लिक ला, जे हमन ला, अब पब्लिक के वजह से ही हमन अतका स्तर म हवन, जेन भी स्तर म हन। तो मैं पब्लिक से, पूरा माता बहनी भैया गुरुजन मन से निवेदन करत हूँ, यही प्यार दुलार हमेशा जैसे देत आत ह, वैसने आगे भी मोला देत रहिहा, बस यही कहना चाहत हूँ। बहुत बहुत धन्यवाद भैया, आप मन कीमती समय निकाल के समय देहो, गोठ बात करे खाली आप मन के बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद भैया। तो संगवारी हो, ये रिहिन हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध गायक नर्मदा गोस्वामी जी, जिखर सन गोठ बात करे हन अउ जानेन इखर कला जीवन के बारे में अउ इखर व्यक्तिगत जीवन के बारे में। तो हमर ये इंटरव्यू, हमर ये गोठ बात आप मन ला कइसे लगिस, जरूर कमेंट करके बताहू संगवारी हो। अच्छा लगिस होही ये हमर इंटरव्यू ह, तो ये वीडियो ला अधिक से अधिक लाइक करहू, शेयर करहू, अच्छा अच्छा कमेंट्स करहू। आगू घलोक हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिबो। देखत रहो आपके अपन चैनल मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।